एगो ये बार का राइटर भइल बाड़े सब कैसा सब ही पर बस गइल बाड़े जावना से सृष्टि के उत्पत्ति है व्यास जी यही पर ब्रह्मा जी अकादो विष्णु जी उत्पन्न भइल आ एकरे में सब मार हथियावे में लागल बाड़े कोनो कहता जे मैं चाय पियब तो सही बरी जियब कौनो कहता जे मैं के खीर खइब तो कहियो न जइब कौनो कहता जे नहीं एकरा का थ्रेसर बैठा है तले एगो आइल बा तो कहता जे पर शुगर मिल बैठा है और बताई है पर मिल बैठा दी है तो ओकरा एथिया पर मिल बैठ जाई तो ऊखिया ओकरा पीछे से पेराई अच्छे फुआ ओकर बाल्टी फेंकी है हम तो वाला सीधवा फेंके काई राइटर भइल बड़े रे भाई सब के सब ही पर भीरल बड़े तो ई जानता नहीं काहे दरोगा जी काहे जब खेसरिया गा देहलो सुनो हम तब मुदले बनी पियरी माटी से आ देवरा मोना खोदे खाटी से तई कले से खाटी से खोदलस तो सन हो गई हम खाटी से ना खोदो एमे खूब बढ़िया माल बनाए तो हम तो कन के कोई ले जे को चोप लेके तन के गोभला सन ओकरो सब 20 हो जा सन अरे कौन का करता ते दोसर तो अनियो के खोदवा ही में काहे रहता रह ऐसा नहीं जुग हो गया मास्टर लाल बाबू भाई का अबे बेरा कलाकारों की इज्जत भगवान ने रखी है इत हमन के श्रोता दस को बाड़े जाना से रोजी रोजगार चलता ना तो कलाकार अब कौन रहे लायक बाड़े ना ना अब दू गो कलाकार रह गए बड़े बिहार में के दू जना के एगो तान्या झा अच्छा एगो तेगालवा बाबा इहे दुगो रह जाई है सो ताने अपन तनले रहती है तेगालवा तेगलई छेलले रह मुंह के किनारा आइले लबा त्रिशूल 4 हाथ के तन्या से प्यार करते हैं उ मुई नु ओकर प्राण यदि ना छूटी काहे अब बाछी के पोंछ धरला से बेहतरीन ना हिली ना 5 गो खौरहिया पीली गोला अब 5 पीली जब रगड़ी है सो तब जाकर कर प्राण तोरा तेगालवा फेगालवा भी मते को लड़की के चक्कर में ही पड़ल बा इस सार मुइयो नहीं खजा एकर के सांपो न ख सकाट ई जान लाल बाबू भाई कुकर्मी यदि जल्दी मरे ना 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 आई बुझकट हड़िया बा जाना फुटला ना जाना मैं सखारी भेवल जाता न उलाद से ढिमला दे मांगना पर ढिमला फूटी ना और नया की निकले तो टूंद उड़ जाई उ ढिमले पे न करेला ई भगवान के कोन के वरदान बा निमन काम करे रहुआ ठेस लग जाई केहू के भलाई करे तरुआ मोटरसाइकिल से चोट लग जाई आ रात भर जौन घूमता रे सन बड़ेरावा क्या करती हो अरे आपके लिए तो भभरी बना रही हूँ तारा चलते हमरे अनाजू नहीं के घोटा अरे तो तारा चलते तो हमरा कहते जे तारा अनाजू नहीं के घोटा तो हमरा पानियो नहीं के घोटा कहाँ बाड़ू तारा जाइए में उल मिल खोले तैयो कहता जे हमू तो नदिए पर केलवा काट एकनी के ना काट हलेला ना एकनी के शीशा गड़ेला और न एकनी से गुहो कचरा हमने के देख के चलते तो गोबर पे लात पड़ जाई आई रात भर उखियाड़ी मुझेरे में गोतर तो गुहो न को सका चारो गुहो भाग जाते हमरा से 20,000 होल बा इहो हमरा से 20 बा वही हनुमान जी के कहे के यहाँ भी हरि के चर्चा होला आई हमरा क्रिश्चियन सर्विस के मालिक 51 रुपया दलवनी बाबू के शुभकामना बा बेंजू मास्टर दो नारायण बबुआ के तरफ से बेंजू मास्टर के ठेकैतो के मिलल शर्मा जी के बबुआ के बहुत बहुत शुभकामना बा लास्ट में हनुमान जी के नाम ले हो यहाँ भगवान के कथा कीर्तन होला ओ जगह पर सबसे पहले हनुमान जी आई लिया सबसे बाद में
वही हनुमान जी के जय बोले के बाद समय के बात बा जब माता जानकी के रावण अपहरण के लंका में के चल गई और हनुमान जी माता के खोजे खातिर गई मनी लंका में और घर घर में देखो तनी कि माता जानकी के कहाँ रखले बा मंदिर मंदिर प्रतिकर शोधा और देखे जहता अगड़ित जोधा जावना रूमो में जाते एगो पहलवान पटाइल बा तुलसी बाबा कितना नीमन राइटर रहनी कितना नीमन लेखक रहनी कि बताई राक्षस के गांव रावण के गांव आ लिखले बानी मंदिर वहाँ के दिखी भावना का रहे कि जाओना घर में हनुमान जी प्रवेश कर जाओ ओकरे के घर ना लिखले मंदिर लिखले कि हनुमान जी के हृदय में राम लक्ष्मण सीता बड़े इस जन्म में ढूक जाता रू तो खुदे मंदिर बन जाता